का कर ले छोटा? हैं? का कर ले? ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, राम बाबू। ये। ते का करस बाहुबली? ये बनात हे जुगाड़। अउ सब शौर्य खिलौना हे ना, सिर्फ शौर्य। शौर्य ही नहीं मिलत हे। अउ तुहर मामा ती बर टमाटर, प्याज, मिर्ची काट के दिए हे, ते सब कपड़ा आज धोए रहेन ते निकल गे हे। घर यहाँ बाद में तुहर मामा भूख लगत गत स्कूल ले अभी आइस हे तो, अउ मैं ओकर बर बनात हूँ। थोड़ा चाउमीन बचिस हे, तो एला बनात हूँ, उबालत हूँ, फिर बनाहूँ। तो संगवारी हो, एती बर दे, ओ दिन के बना रहे मुरकू तेल फोड़े हूँ, अउ खा डले सब झन, एतना कन बचे। एती बर चाउमीन तुहर मामा बर बनाए हूँ। ते का खाथस बेटी, चाउमीन खाथस? नहीं, नहीं, ते तो मुरकू खाथस। सिया भी आगे हे, वो खाइस हे। मेहंदी लगा हे, अउ का कहिथे ओला? महूर लगा हे। तीजा म जाही। हाँ, तीजा म जाबे। अभी तो रक्षाबंधन हे ना, कहाँ अभी तीजा हे? अरे बाल आगे हे ना, तब सीधा जाही तेन हो। तीजा मान के जाही। तीजा मान के आही वो। तो संगवारी, अभी के 6:15 हो गए हवे, है ना, अउ मैं खाना पीना चढ़ा दिए हूँ। अउ बाकी जो नाश्ता पानी करे हूँ, अपन बर्तन में मांज के रख दिए हूँ, नहीं तो फिर सुबह बर ज़्यादा कन हो जाथे, तेखर लिए, है ना। अउ पानी गिरिस हे, अउ मतलब गिरिस थोड़ा से हे, 1 मिनट, 2 मिनट, 5 मिनट ऐसे गिरे, ज़्यादा नहीं गिरे हवे। फिर से धूप कर दिस तो बहुत ज़्यादा एकदम भभकत हे, लाइट भी गोल हो गए हवे, तेखर कारण अउ ज़्यादा एकदम गर्मी लगत हवे। अउ एती बर मैं खाना चढ़ा दी हूँ। का सब्जी बनात हूँ दिखात हूँ आप मन। एती चावल धो के ले आए हूँ, एती आलू ला चढ़ा दिए हूँ, अउ एती बड़ी आलू के सब्जी, टमाटर वमाटर डाल दिए हूँ, तो पकत हे अभी थोड़ा, फिर ओकर बाद मिक्स करहूँ चावल। अभी अब पैना भर देथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। संगवारी हो, एती बर मोर बैगन आलू फ्राई हो गए हवय, है ना, अउ एती बर दाल भी बन गए हे। अउ एती हे भात, अउ थोड़ा चाय बच गे रिहिस, तेला मैं गरम करत हूँ, पीहूँ कहिके। एती लहसुन मिर्चा के चटनी रखा हे, नींबू निचोराए वाले हवय, है ना। अउ मैं करत रहेंव तुहर मामा के कपड़ा मन ला आयरन, तो एती एके ठो बस होए, फिर लाइट गोल हो गिस हे। एती अउ बचे हे दो ठो, कल दो ठो करे रहेंव, त हाँ, छोटा हा परेशान करे लगिस, त ओला पकड़ने अभी इतना सारे बचे छे। फिर एक, दो, तीन, चार, पाँच, छः ठो, सात, आठ ठो, ओती दू ठो हे तेन, आठ ठो बचे हे। अभी नौ अउ दो ठो करे ना, 10, 11 ठो रहिस हे पूरा। अउ जींस मन ला देखा, मोला थोड़ा थोड़ा चलाहूँ, ज़्यादा नहीं चलावा। शर्ट मन ज़्यादा ही रहिथे, जींस तो इतना ही करबे तभो बन जाथे। पैंट मन ला लगथे, तो ओकर पास पैंट तो हे नहीं, सब जींसे जींसे। तो चलो फिर मैं चाय पीथों। अब बेंदरा आगे बहुत सारा, भाग गए कति कति। तो संगवारी हो, अभी 11 बज के 15 मिनट हो गए अउ मैं नहा डाले हवा। अउ मोर मेकरी बेटी भी नहा डाले बैठ। अउ अपन पैर में लगवाए, दिखा दे। हाँ, ये देखा तो लागे हवय। कल बहुत रोत रहिसे हा, आना वो लाग दिसे था। ये बहुत घूमथे ना, तेखरे लागथे है ना, है ना? मत घूमे कर आए, घर में रहे कर। नहीं छोड़ा गे। ये उधर छोड़ा गे। नहीं लागे होती है, पैर बस में लागे। अउ देखा तो पूरा पसीना ला, बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, एकदम धूप करे ना तेखर लिए। अउ एती बर छोटा भी एला बनियान पहना दिए हूँ मैं, एकर काजर वाजर अभी नहीं लगे हे। बनियान चड्डी में घूमत हे भाई, कपड़ा नहीं पहना काबर के गर्मी अउ बार बार लाइट गोल होवत हे ना, तब ज़्यादा गरमथे, सब फिर गरमथे तो चिड़चिड़ाथे। तेखर लिए नहीं पहनाए हवा। हाँ ना छोटा, हाँ ना बेटी। तो एक झन के कमेंट आ रहिस हे, का नाम हे ओखर, भुला गया ओखर नाम ला, रुका देख ला। तो संगवारी हो, अपन कमेंट ला डिलीट कर दिए हे, काबर कि मैं स्क्रीनशॉट नहीं लिए रहे अउ रिप्लाई करूँ ना, तो फिर वो डिलीट कर दिस कमेंट ला। हाँ, तो ओखर एक ठो कमेंट रहिस हवय कि सब्जी मन ला धो के फ्रिज म रखे जाथे, अउ कुछ कुछ मोला बोले रहिस हवय, है ना। तो हमन ह धो के नहीं रखन, अइसने रख देथन पन्नी म। फिर जब हमला बनाना रहिथे ना, तो फिर धो के हमन ह फिर काटथन, या फिर जेन सब्जी ला काट के धोना रहिथे, फिर ओला धो के फिर ऐसे बनाथन, है ना। जरूरी नहीं है कि अइसने रखत हन तो फिर ओला अइसने बना के फिर खा लेबो। हमरो म समझदारी हवय, है ना। तो ओखर पहली ये कमेंट रहिस, एक ठो ये कमेंट रहिस हवय कि कल मैं बताएंव तुहर मामा ल पापा के जॉब ह मिल गे करके, लेकिन प्यून के जॉब मिले करके। तो एखर मतलब ये नहीं है कि वो प्यून के जॉब मिले तो पढ़े लिखे नहीं हेवय, है ना। तो पढ़े लिखे हेवय, वो डीएड भी कर चुके हेवय, है ना, और कॉलेज भी ओकर कंप्लीट है, एमए भी कर डाले हेवय, है ना। लेकिन जो का बोलथे ओला, अनुकंपा वाले ना, हाँ, अनुकंपा जॉब मिलथे ना, तो पहली प्यून के ही मिलथे, नहीं के बाबू के भी कोशिश करे मिल जावे करके, लेकिन खाली नहीं रहिस जगह तो कहाँ से देतिस। और टीचर के जब तक टेट नहीं निकले रहे तब तक टीचर के नहीं मिला, अगर टेट निकाल डाले रहतिस ना तो फिर ओखर बाद ही मिलतिस, है ना। तो अगर फिर अब टेट के तैयारी करतिस और तो टाइम लगतिस, 2-3 साल ऐसे लग जातिस, है ना। तो तेखर लिए, और हमन के घर में अब कोई कमैया भी नहीं, आप मन जानत हवा, बस अब तुहर मामा बस हवय। तो अगर हमन टेट के फिर इंतजार करतेन तो 2-3 साल ले हमन कमा के कौन खवातिस, बोलैया मन तो नहीं दे देतिस, है ना। तेखर लिए जल्दी से फिर जॉब ज्वाइन करिस ओहा। तो हाँ, वीडियो ला देखी तो पता चल जाही, है ना। और ये देखा था परेशान हो, दे देना बेटी, खेलही वो। ओला मांगत हे भाई, ओला, ओला, हाँ, ओला, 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 ओला। वो वाले ल देना, ओला बजाही। तो बिना जाने समझे कोई ला कुछ नहीं बोलना चाहिए, पहले अच्छा से जान समझ लेना चाहिए, ओकर बाद बोलना चाहिए। एक कनिक वीडियो ल देखी, स्किप कर करके और ऐसे कमेंट कर देथे कि मत पूछ, है ना। तो वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, है ना। और अभी तक हमर चैनल ला जेन मन सब्सक्राइब नहीं करे हा, सब्सक्राइब कर लिहा। और अभी आथे दीदी, छोटा के बुआ आथे, छोटा ला प्यार करे बर, है ना बेटा। अब एला धरही ओ दिन भर। दोपहर में भी नहीं सोए है ना, तो दीदी पकड़े थे, फिर मैं आराम से सोता हूँ, है ना। तो अभी तखतपुर पहुँच गए, कॉल करे रहिस हे, राखी है ना परसों, तो आथे भाई, फिर राखी है परसों और 10 तारीख के छोटा के बर्थडे है भाई। स्कूल नहीं जात हस तैं? काबा? Parents meeting. काबर नहीं जा सकता? जा ना स्कूल बेटा। हमरो बर लाबे नींबू पके पके। कामा के टोरी? अपन पेड़ के। अपन नानी बर पार म के ना? हाँ, लाइस तो हे तो। अबे। तो अभी दीदी आथे हवय, तखतपुर पहुँच गए हवय, लेकिन थोड़ा टाइम लगही, काबर के अभी सब सीजन है ना रक्षाबंधन के, तो एकदम भीड़ भीड़ रहिथे, तो थोड़ा टाइम लगही कहिस हवय। और अभी हमन खाना नहीं खान, ओदे अम्मा नहा के आइस हवय, फिर आज ही दीदी, अब पता नहीं ओमन नहा के आथे कि नहीं। मोर ख्याल से इतना गर्मी है, नहा के आत होही वो। खाना खाबो ना छोटा? एती बर सब खिलौना बीच बात में। और कौन बीच है भाई? ए दे, हमर घर के मेकरी। हाँ? नहीं, नहीं होय, और लेकिन ये जाता नहीं, नहीं ना, ये धर के नहीं जावे, फेंक दी इसने और फेंक के तहाँ फिर जाही। तो चलो फिर बाद में मिलते हैं आप मन से।